सजनी सजना के इंतजार करे है कहली कि रुई धुई ना तो दुई तो सब तकिया रजाई काम ना करे कुछ ना कोरा में बांध देला लो गोड़ में गोड़ अड़सा देला लो मुंह में मुंह सटा देला लो अपन गरम सांस तहरा देह के गरम सांस में सटा देला लो ले लो सुन लो तनी काका जी के सजन से पुरस्कार आई हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार आइल जाड़ा तो बड़ा हमरा जाड़ लागता हई जाड़ा के रतिया पहाड़ लागता आजा राजा तू घरे रसोई आजा राजा तू घरे रसोई ये खोटा ठोकना छ ये अभे अंत घच दे जाई घच दे ऊपर उठ तो तकिया बाबू तो तकिया रजाई ना काम करले आई जाना के रतिया सुपार करले हो गई रावरी नाम पौनी 500 हृदय जुड़ा गई नारायण जी की कृपा बन रहो पालन सुनील बाबू रावर पा गई नारायण जी रवा के बनौले रही स्वास्थ्य बीमा करी इंश्योरेंस करी गाड़ी घोड़ा छकड़ा सबके सेवा में लाग रही प्रभु जी के कृपा तो तकिया रजाई आजा राजा हो आजा राजा तू घर आजा राजा घर रसोई हमूना है बला लखंदर जी के सजन से पुरस्कार आई सुनील बाबू गाड़ी इंश्योरेंस फाइनेंसर हेल्थ इंश्योरेंस फाइनेंसर फिर हमने के पुरस्कार देनी हमें कही चीज कहो केहू भाई हमारे के दुख मत मानो कोई ना केहू तकलीफ मत मानो 10-20 के नोट के हम बहिष्कार ना करें ना गाना में विघ्न पड़ेला एक ही आदमी एगो नंबरिक तुराली आया ठहला दी आया ठहला उनकर नाम बोले में गाना डिस्टर्ब होला जी भैया तो हम 42-44 साल से दुगोला गाइले अब एक कलू भाई तो हम अब जौन कमाईनी तो नेतागिरी में बिक दिया असही एक हाला तुम जिला परिषद बन जब 2 हाला 3 हाला बने के सबके क्षमता बा
नहीं खे व्यास के बन जाई बाहुबली बनी हाँ काहे ना तूफान जी बन गए काहे ना विजेंद्र गिरी बन ले काहे ना तपेश्वर चौहान बन गए ढेर लो तजमा के देखले बा हम गलती नहीं खिनु कह केहू ना बनी गायक ना बनी बाहुबली बनी ना तो राजा हुई है बनी हमरा से व्यास ना बनी चरित्र बा करेक्टर बा सेवा कइल बा गाने भी पैसों के गाइले केहू से दाम तय ना होखे केहू से ना होखे हिंदुस्तान में कबो ना नाम पर छूट पर गाइले हम अपना जिला में कैसे कि बड़की बड़की नोट मिले ले हमारे विदेय से बेसी मिल जाला ये सरवा सब तकलीफ मत मानो 10-20 रुपया नहीं खिले ऐसे तकलीफ हम कौन ही जमावे खाते नहीं खिले केकरा पैसा काटेला जी ऐसे क्षमा करो भाई सब चैनल वाला जानला गलती ना ऐसे आई तब मैं गर्मी अभी से नया तकिया बचाई भावन तकिया बचाई भावन तो सब तकिया आजा राजा रजाई हमरा मने नहीं खे भाव सुजनी के सूता एड़ी रगड़ रगड़ के तूर देले बानी मर्दों कहता कि हमहू रजाई के रुआ उड़िया देले बानी गोड़ पछंगुरा रगड़ के उड़िया देले तो तक तकिया रजाई आइल जाना करतिया तो पार पड़ले आजा राजा होया जा साल भर से बहारा में अड़ल बड़ा जेकर नाम सोनू संगदिल है ये घरे दुबई में रहता है साल भर से तू बहारा में अड़ल बड़ा सोनू संगदिल के कहला में पड़ल बड़ा आजा राजा हो आजा राजा आजा राजा आजा राजा बोलिए आनंद कंद भगवान की जय।